नमस्कार। आज हूँ फेब्रुआरी 7 शुक्रवार। मु आपणक नहीं आसी अमित ओडिया टीवी रे आज सकाल ताजा खबर। आसतु जानिबा आजिर खबर गुड़िक। से भिडियोटी को देखा आगु लाइक करंतु, सब्सक्राइब करंतु एवं पाखरे थिबा बेल आइकन पर क्लिक करंतु, जहाद्वारा एमिति लेटेस्ट न्यूज खबर गुड़िक आम चैनल माध्यम सर्वप्रथमे देखिपारे। चलतु वर्तमान खबर गुड़िक नजर पकईवा। आसंता फेब्रुआरी 10 तारिख में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परीक्षा पे चर्चा कार्यक्रम रे छात्र छात्री सह आलोचना करेंगे। फेब्रुआरी 10 तारिख सकाल 11 परीक्षा पे चर्चा 2025 कार्यक्रम माध्यम सारा देशर छात्र छात्री सह आलोचना करेंगे प्रधानमंत्री। यही स्वतंत्र कार्यक्रम दूरदर्शन समेत विभिन्न ऑनलाइन एवं ऑफलाइन माध्यम रे प्रसारित हेबो, जहाद्वारा यही मोदी वार्ता लक्ष लक्ष छात्र छात्री पाखरे पहुँचीबो। परवर्ती खबर। मैट्रिक परीक्षा फेब्रुआरी 21 रु आरंभ होई मार्च 6 जाए चलिबो। एने माध्यमिक शिक्षा परिषद पक्षरु समस्त प्रस्तुति शेष पर्याय रे पहुंचीछि। सूचना अनुसार चलित वर्ष 3133 टी परीक्षा केन्द्र रे 5 लाख रु ऊर्ध्व परीक्षार्थी परीक्षा देवे। यह सहित चलित वर्ष प्रश्नपत्र भाइराल रोकवा पाई डायनामिक क्यूआर कोड और वाटरमार्क व्यवस्था कर जाइछि एवं प्रश्नपत्र थिबा 114 टी नोडाल सेंटर रे सीसीटीवी लगा जाइछि। परवर्ती खबर। दायित्वरु हटिले आउ जणे संपादक। धान किणा बेले सरकारी नियम भंगर अभियोग आसीथिला। एहार तदंत परे भद्रक जिला साबरंग सेवा समवाय समिति संपादकंकु मंडी अधिकारी दायित्वरु अव्याहत दिया जाइछि। अनियमितता अभियोगर तदंत परे निष्पत्ति निया जाइछि जे समान भावे जिला को धान संग्रह पाई अन्य जिल्लारु 20 मिलरंकु अनुमति मिलिछि। सरकारंकर अनुमोदन अनुଯାୟୀ धान किणवा पाई जिला बाहरु 20 जन मिलर जिल्ला रे पहुंचिछंती। संबलपुररु 13, मयूरभंजरु 4, कटकरु 1, जाजपुररु 1, खोर्धारु 1 जन मिलर आसीछंती। परवर्ती खबर। आसंता 10 तारिखरु पुणी कड़ाकड़ी हेबो गाड़ी चेकिंग। ट्विन सिटी रे स्पेशल ड्राइव करिबो कमिशनरेट पुलिस। सूचना मिलिछि जे विकटाल हॉर्न कलाकाचर हेबो चेकिंग। गाड़ी रे विकटाल हॉर्न और कलाकाच लगाइथिले देवाकू हेबो जरिमाना। मोटा अंकर जरिमाना नहीं सतर्क कला पुलिस। एणिके चेकिंग पूर्वरु काढ़ी दियंतु एही सबु व्यवहार जिनिस, नचेत जरिमाना देवाकू पड़िबो। परवर्ती खबर। सुभद्रा को नहीं सरकार को बड़ घोषणा। 8 रे एमानंकु मिलिबनी सुभद्रा टंका एवं एमानंकर ना लिस्ट रु कटिला। उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा कहिथिले जे बाकी थिबा इक्वासी आउ एनपीसीआई रु पाखापाखि 25% क्लियर होइछे। आहुरी 2.5 लाख एनपीसीआई एवं इक्वासी करबाकू बाकी अछि। एनपीसीआई क्लियर नहेले टंका अकाउंट को आसीबो नाही। परवर्ती खबर। एक्शन मोड रे मुख्यमंत्री मोहन माझी कड़ा निर्देश देइछंती। जनशुणाणी रे लोकंक अभियोग एवं समस्यार समाधान नहेले एणिकी तुरंत कार्यानुष्ठान नियाजिबो बोली चेतावनी देइछंती। मुख्यमंत्री अनेक अभियोग दीर्घदिन धरी विभिन्न स्तर रे त्वरित पदक्षेप नेबारे विलंबित हेउची, जहा फलरे अभियोगकारी समान अभियोग नै मुख्यमंत्री अभियोग प्रकोष्ठ को आसुछंती। सबु विभागर सचिवों को चिठी लिखि तुरंत समाधान पाई पदक्षेप नेबाकू मुख्यमंत्री पाखकू मुख्य शासन सचिव चिठी रे उल्लेख करिसेंती। परवर्ती खबर। राजधानी रो 35 किलो ओजनर ब्रजकाप्ता उद्धार करा जायछि। बालीयात्रा पड़िया जरियापाटना निकट केनाल कड़ू ब्रजकाप्ता उद्धार कला वन विभाग। सूचना अनुसार मॉर्निंग वॉक समय रे लोके ब्रजकाप्ताटी को देखिबाकू पाइथिले परे वन विभाग को खबर देथिले। वर्तमान वन कार्यालय रे ब्रजकाप्ता को निरीक्षण रे रखा जायछि। परवर्ती खबर। दिवंगत प्रसिद्ध शिल्पपति रतन टाटा 15,000 कोटी संपत्ति को नहीं विवाद। एही संपत्ति उपरे कहार अधिकार रहिबो से नहीं विवाद मुंड टेकिछि। रतन टाटा एंडाउमेंट फाउंडेशन रो ट्रस्टी नियुक्ति संपर्क में स्पष्ट निर्देशावली अभावरु अनिश्चितता जारी रही। फलरे हिताधिकारी माने एही मामला रे मध्यस्थी करिवा पई सुप्रीम कोर्ट रो जणे पूर्वतन मुख्य विचारपति सहयोग नेबे एवं तांको निर्देश अनुसार विचार करिवे। परवर्ती खबर।
ଭାରତ ବାଂଲାଦେଶ ସୀମାରେ ବାଂଲାଦେଶୀମାନେ ବିଏସ୍ଏଫ୍ ଉପରେ ଲଗାତାର 2ଟି ଆକ୍ରମଣ କରିଛନ୍ତି। ସୂଚନା ମିଳିଛି ଯେ ଫେବୃଆରୀ 4-5 ତାରିଖ ମଧ୍ୟରାତ୍ରିରେ ଏହି ଆକ୍ରମଣ ହୋଇଥିଲା। ପଶ୍ଚିମବଙ୍ଗର ଦକ୍ଷିଣ ଦିନାଜପୁରର ସୀମାନ୍ତ ଗ୍ରାମ ମଲ୍ଲିକପୁରରେ ଚୋରା କାରବାର ଓ ଡକାୟତ ପାଇଁ ବାଂଲାଦେଶୀମାନେ ମଧ୍ୟରାତ୍ରିରେ ପହଞ୍ଚିଥିଲେ। ସେମାନଙ୍କୁ ବିଏସ୍ଏଫ୍ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କରିବା ପରେ ସେମାନେ ବିଏସ୍ଏଫ୍ ଯବାନଙ୍କୁ ଚାରିଆଡ଼ୁ ଘେରିଯାଇ ଖଣ୍ଡା ଓ ଛୁରୀ ଆଦିରେ ଆକ୍ରମଣ କରିଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। ଭୁବନେଶ୍ୱର ଉପକଣ୍ଠ ବାଲିଅନ୍ତା ବ୍ଲକ ଅନ୍ତର୍ଗତ ରଙ୍ଗବଜାର ନିକଟ କୁଆଖାଇରେ ସରସ୍ୱତୀ ମୂର୍ତ୍ତି ବିସର୍ଜନ ବେଳେ 2 ଛାତ୍ରଙ୍କ ପ୍ରାଣହାନିକୁ ନେଇ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଦୁଃଖ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି ଏବଂ ମୃତକଙ୍କ ପରିବାର ପ୍ରତି ସମବେଦନା ଜଣାଇଛନ୍ତି। ସାମାଜିକ ଗଣମାଧ୍ୟମ ଏକ୍ସ ଜରିଆରେ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି ଯେ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ପକ୍ଷରୁ ମୃତକଙ୍କ ପରିବାର ପାଇଁ ରାଜ୍ୟ ବିପର୍ଯ୍ୟୟ ପାଣ୍ଠିରୁ 4 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଲେଖାଏଁ ଅନୁକମ୍ପାମୂଳକ ସହାୟତା ରାଶି ଘୋଷଣା କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। ଉତ୍ତରାଖଣ୍ଡରେ ଚାରିଧାମ ଯାତ୍ରା 2025 ନିମନ୍ତେ ଆଗାମୀ ସପ୍ତାହରୁ ଅନଲାଇନ୍ ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ ଆରମ୍ଭ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଏଥିପାଇଁ ପ୍ରଶାସନିକ ସ୍ତରରେ ପ୍ରସ୍ତୁତି ଆରମ୍ଭ ହୋଇଯାଇଛି। ସୂଚନା ମିଳିଛି ଯେ ଏଥର ଯାତ୍ରାର ପ୍ରଥମ ମାସରେ କୌଣସି ଯାତ୍ରୀଙ୍କୁ ଭିଆଇପି ସୁବିଧା ମିଳିବ ନାହିଁ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। ଓଡ଼ିଶା ସରକାର ଲ୍ୟାଣ୍ଡ ସେଟଲମେଣ୍ଟ ଏକ୍ଟ ଅନୁସାରେ ଭୂମିହୀନମାନଙ୍କ ପାଇଁ ଘର ତିଆରି ପାଇଁ ସରକାର 4 ଡିସିମିଲ୍ ଜାଗା ଦେବେ। ଉତ୍ତରାଧିକାରୀ ସୂତ୍ରରେ ଯେଉଁମାନଙ୍କର 4 ଡିସିମିଲ୍‌ରୁ କମ୍ ଜମି ଥିବ ସେ ଲୋକଙ୍କୁ ଭୂମିହୀନ ଭାବେ ଗ୍ରହଣ କରାଯିବା ସହିତ ଆଉ 4 ଡିସିମିଲ୍‌ରୁ ଯେତେ କମ୍ ଜାଗା ଥିବ ସେତିକି ଜାଗା ସେମାନଙ୍କୁ ଦିଆଯିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। ଯେଉଁ ଢଙ୍ଗରେ ଆମେରିକା ବେଆଇନ ଭାବେ ଆମେରିକାରେ ରହୁଥିବା ଭାରତୀୟଙ୍କୁ ହାତଗୋଡ଼ ବାନ୍ଧି ସାମରିକ ବିମାନରେ ଭାରତ ଫେରାଇଛନ୍ତି ତାକୁ ନେଇ ଗୁରୁବାର ଦିନ ସଂସଦରେ ହଙ୍ଗାମା ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି। ବିରୋଧୀ ଦଳ ଏହାକୁ ନେଇ ଲୋକସଭାରେ ତୁମ୍ବି ତୋଫାନ କରିଛନ୍ତି। ଫଳରେ ଲୋକସଭାକୁ ବାଚସ୍ପତି ମଧ୍ୟାହ୍ନ 12ଟା ଯାଏଁ ସ୍ଥଗିତ ରଖିଥିଲେ। କଂଗ୍ରେସ ସାଂସଦ ଗୌରବ ଗୋଗୋଇ ଏହି ଘଟଣାକୁ ନିରାଶାଜନକ ବୋଲି ବର୍ଣ୍ଣନା କରିଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। ରାସ୍ତାରେ କଲରାପତରିଆ ବାଘ ବୁଲୁଥିବାର ମୋବାଇଲରେ ରେକର୍ଡ ହୋଇଛି। କଟକ ଆଠଗଡ଼ ବନଖଣ୍ଡର ନରସିଂହପୁର ଇଷ୍ଟ ରେଞ୍ଜର ରାସ୍ତାକଡ଼ରେ କଲରାପତରିଆ ବାଘକୁ ଦେଖିବାର ମିଳିଛି। ବନଗଣ୍ଡର ତିଗିରିଆଠାରୁ ବଡ଼ମ୍ବା ନରସିଂହପୁର ହିନ୍ଦୋଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବାଘକୁ ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି। ଫଳରେ ବାଘକୁ ଦେଖିବା ପରେ ସ୍ଥାନୀୟ ଅଞ୍ଚଳରେ ଏକ ଭୟର ମାହୋଲ ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। ମଧ୍ୟପ୍ରଦେଶର ଶିବପୁରୀର ନରୱାର ଅଞ୍ଚଳରେ ଗୁରୁବାର ଦିନ ବାୟୁସେନା ଯୁଦ୍ଧ ବିମାନ ଦୁର୍ଘଟଣାଗ୍ରସ୍ତ ହୋଇଛି। ଏହି ଦୁର୍ଘଟଣାରେ ଉଭୟ ପାଇଲଟ ସୁରକ୍ଷିତ ଥିବାବେଳେ ସ୍ଥାନୀୟ ପ୍ରଶାସନ ପକ୍ଷରୁ ଉଦ୍ଧାର କାର୍ଯ୍ୟ ଜାରି ରହିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦୁର୍ଘଟଣାର କାରଣ ସ୍ପଷ୍ଟ ହୋଇନାହିଁ। ସୂଚନା ଅନୁସାରେ ବାୟୁସେନାରେ ମିର୍ଜା 2000 ଟ୍ରେନ୍‌ର ବିମାନ ଦୁର୍ଘଟଣାଗ୍ରସ୍ତ ହୋଇଛି। ପ୍ରକୃତରେ ଏହା ଏକ ଯୁଗ୍ମ ସିଟ୍ ମିରାଜ 2000 ଲଢୁଆ ବିମାନ ଦୁର୍ଘଟଣାଗ୍ରସ୍ତ ହୋଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଆବାସ ଯୋଜନାରେ ବାଦ ପଡ଼ିଥିବା ହିତାଧିକାରୀଙ୍କ ପାଇଁ ବଡ଼ ଖବର। ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ପକ୍ଷରୁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଆବାସ ଯୋଜନାରେ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ବାସଗୃହ ନିର୍ମାଣ ପାଇଁ ସର୍ଭେ କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ନବରଙ୍ଗପୁର ଜିଲ୍ଲା ଚନ୍ଦାହାଣ୍ଡି ବ୍ଲକର 14 ପଞ୍ଚାୟତରେ ନୂତନ ମାର୍ଗଦର୍ଶିକା ଅନୁଯାୟୀ ଘର ଘର ବୁଲି ପୂର୍ବ ବର୍ଷଗୁଡ଼ିକରେ ବାଦ ପଡ଼ିଥିବା ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀମାନଙ୍କୁ ଚିହ୍ନଟ କରାଯାଇଛି ଏବଂ ସର୍ଭେ ତାଲିକାରେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରାଯାଇଛି। ଆପଣମାନେ ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଦେଖିଥିବାରୁ ଆପଣଙ୍କୁ ମୋର ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ।